लखन सिया राम चंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। सभापति तुलसीदास की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। अपने अपने माता पिता की जय। अपने अपने गुरु गोविंद की जय। जय बोलैया मन की जय। अउ नहीं बोलैया मन की जय। ध्यान मूलम गुरुर्मूर्ति। पूजा मूलम गुरुर्पदम। मंत्र मूलम गुरुर्वाक्यम। मोक्ष मूलम गुरुर्कृपा। श्री तुलसीदास जी के पद कमल नित बारंबार मना। गुण गावा सिया राम के, हनुमत हो सहाय। जतेक भी गणदाई मन बैठे, सबसे निवेदन एक बार, आप सभी जोरदार जय घोष किए और सभी लोग एक बार जोरदार ताली बजाएं आप सबके बीच में। बोल दे रानी मैया की जय। सियावर रामचंद्र की जय। नानकुन मोर कुरिया के, नानकुन मोर कुरिया के, अंगना मा रख दे पाँव। आजा आजा मोर मयारू दाई, आजा मोरा गाँव, आजा आजा मोर दुलौरिन दाई, आजा मोरा गाँव। तैं आजा, आजा, आजा। तैं आजा, आजा, आजा। ओ जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा ओ। तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, आजा, आजा। ओ जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा ओ। जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आ जा वो। झर झर झरना सोर सुनावय, जय जय हो घटरानी। ऊंची पहाड़ी मोहनी मूरतिया, हवय गजब कहानी। ऊंची पहाड़ी मोहनी मूरतिया, हवय गजब कहानी। झर झर झरना सोर सुनावय, जय जय हो घटरानी। ऊंची पहाड़ी मोहनी मूरतिया, हवय गजब कहानी। ऊंची पहाड़ी मोहनी मूरतिया, हवय गजब कहानी। तैं आजा, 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 तैं आजा, आजा, आजा। तैं आजा, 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 तैं आजा, आजा, आजा। ओ जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा। ओ जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा। जतमई तोरे बहिनी कहावय, बजरंगी हे लंगुरवा। चंवर डोलावत यादव जी हा, करत हवय तोर सेवा। चंवर डोलावत यादव जी हा, करत हवय तोर सेवा। जतमई तोरे बहिनी कहावय, बजरंगी हे लंगुरवा। चंवर डोलावत यादव जी हा, करत हवय तोर सेवा। चंवर डोलावत यादव जी हा, करत हवय तोर सेवा। तैं आजा, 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 तैं आजा, आजा, आजा। ओ तैं आजा, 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 तैं आजा, आजा, आजा। ओ जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा। ओ जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा। तैं आजा, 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 तैं आजा, आजा, आजा। तैं आजा, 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 तैं आजा, आजा, आजा। ओ जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा। ओ जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा वो। ओ जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा वो। ओ जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा वो। ओ जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा। लखन सिया राम चंद्र की जय। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम्। नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। श्री तुलसीदास जी के पद कमल, बारंबार मनावं। गुण गावं सिया राम के, हनुमत होहु सहाय। बोले सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की, गोस्वामी तुलसीदास की, सभा में सब संतों की, जय बोलैया की, नहीं बोलैया की, जगैया की, सुतैया की। परम श्रद्धेय पावन गांव मूरा के जतेक ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी देवी स्वरूपा माता मन के, दशरथ तुल्य पिता मन के, लखन भरत शत्रुघ्न बरोबर बड़े भैया मन के, सीता गीता सावित्री बरोबर बड़े दीदी मन के, साथ ही साथ हमर गोठ ला गली खोर में बगरैया बड़े भैया माइक वाला के, हमर जतेक फोटो खिंचैया, यूट्यूब के देखैया, जगह जगह बगरैया, ये कैमरा वाला भैया के, जतेक कौशल्या भंडार में स्वयं तप करके हमन ला भोजन करैया जतेक माता बहिनी तिकर मन के, उस सिंहासन में बैठे विद्वत बुजुर्ग सियान मन के, जम्मो के श्री चरण कमल मा सत्संग सरिता मानस परिवार हसदा नंबर 1 के डहान ले कोटि कोटि प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। साथ ही साथ हमर बड़े दीदी चंद्रिका के लिए एक घाव पुनः जोरदार तालियां होनी चाहिए। दीदी, एक घाव आपके पौरी ला सादर प्रणाम हे, आशीर्वाद दे दे रहे, उही के डहान ले, है ना? गा सकूं आग पन नगमा वो साज कहां से लाऊं? दीदी, एक पल याद आ गे। गा सकूं आग पन नगमा वो साज कहां से लाऊं? भा सके जो आपको वो अंदाज कहां से लाऊं? चांद तारों की तारीफ करना तो आसान है दीदी, लेकिन आपकी तारीफ कर सकूं वो अल्फाज कहां से लाऊं? वो अल्फाज कहां से लाऊं? वो अल्फाज कहां से लाऊं? अइसे बहिनी मन ससुरार चल देथे ना, त दिखना मुश्किल हो जाथे, है ना? अउ उसने चंद्रिका दीदी हो गे। आज 3 साल पहिली मिले रहेन दीदी, है ना? कोरोना के बाद एक बार, आज पहली बार हे, चलो मया दया धरे रबे, ये बहाना ले एक बार पुनः पुनः जोरदार तालियां चाहूं भाई। हाँ, अइसे जतेक सूत गे हे ते मन ला सूते रहन दे, खटिया ह गाई देथे कथे। हाँ, तो दिन रात जोरगइच हे, जाना। 365 दिन में 3 दिन बर रामायण होथे, अंतिम दिन हे, तभो ला अंतिम मंडली, तभो सूते के खटिया गाई देथे कथे। काली बर पूछहू खटिया के सुतैया ला, वो खटिया गाई देथे कथे। तोर तो दिन रात जोरगइच हे, जाना, अइसे कहिके, तभो ले जोरगइच हे। है ना? मैं निवेदन चाहत हूँ, जे जागत हे तेह पावत हे, जे सोवत हे तेह खोवत हे, है ना? अइसे ये भारत में तीन चीज ला दुर्लभ बताय हे, तीन चीज ला। सबसे पहली नंबर में हे ये भारत देश में जन्म लेना। जहां डाली डाली पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। जहां सत्य अहिंसा परमो धर्म का पग पग लगता मेला, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। ये दुनिया में अनेकों देश हे, अनेकों, जेकर कोई गिनती नहीं हे, लेकिन कोनो देश के पाछू में अउ कहीं संज्ञा नहीं दे हे। लेकिन सोच करके देखो, हमर ए भारत के पाछू में कौन सी संज्ञा दे गे हे? माता के संज्ञा दे गे हे। बोलिए भारत माता की। अतेक अकन देश के कतको अकन राज्य होही गा, लेकिन काकरो पाछू में अउ कहीं संज्ञा नहीं दे गे। लेकिन ए छत्तीसगढ़ के पाछू में का के संज्ञा दे हे? समारू के? हैं? हाँ, महतारी के संज्ञा दे गे हे। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की। त सोचो, ये भारत देश में जन्म लेना कतेक सौभाग्य की बात हे, ये राज्य में जन्म लेना कतेक सौभाग्य की बात हे। ये पहली नंबर वाला हे। दूसरा नंबर में किहिस, बड़े भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा, बड़े भाग्य मानुष तन पावा। बड़े भाग्य से मिले हे मानुष तन ला। 84 लाख योनि ला भटकने के बाद ये मानुष तन मिले। देवता मन घलो तरसथे, कथे कि ये धरती में जान अउ सत्संग करन कहिके, लेकिन जेन ला मानो के जनम मिले हे ते जा खटिया म सुते ले, है ना? कोनो का लिखे बाबा तुलसी, बड़े भाग्य छेरी तन पावा, बड़े भाग्य भेड़ी तन पावा, बड़े भाग्य भैंसा तन पावा। कोनो का लिखे बड़े भाग्य मुसवा तन पावा कहिके, कोनो का नहीं लिखे। बड़े भाग्य मानुष तन पावा। उत्तरकांड 120 के जस्ट नीचे चौपाई में गरुड़ जी महाराज ह सात प्रश्न करे हे। अउ सात प्रश्न का सेती करिस, जब मोह होइस कथे ना, त सात प्रश्न करे हे। त सबसे पहली नंबर में प्रश्न करिस, प्रथम ही कहूँ नाथ मति धीरा, सबसे कौन दुर्लभ शरीरा। सबसे दुर्लभ शरीर में का हे किहिस कथे, त ओ पक्षी ह, काकभुशुंडि महाराज ह नीलगिरी पर्वत में बइठे रहय, जेन जगह गरुड़ जी महाराज गिस कथे ना, त ओ जगह किहिस कथे, त ओतकी बेर नी कहि दे रहतिस गरुड़ जी ह, काबर कौआ कथा कहाथे, गरुड़ जी सुनत त ओतकी बेर कहि दे रहतिस, सबसे दुर्लभ शरीर में ये पक्षी के शरीर हे कहिके, लेकिन नी किहिस, सबसे दुर्लभ शरीर में मानव के शरीर हे कहे। बताओ तो भला, ये दूसरा नंबर हे। तीसरा नंबर में सत्संग की प्राप्ति, जिसे लोग पसंद करते हैं वो सांसद पर बैठते हैं। अरे, जिसे लोग पसंद करते हैं वो सांसद में बैठते हैं, और जिसे मेरे राम पसंद करते हैं वो सत्संग पर बैठते हैं, वो सत्संग पर बैठते हैं। मैं निवेदन चाहूंगा, है ना, एकदम स्माइल मुख से, स्माइल प्लीज हो जाइए। पूछ लू, कैमरा वाला भैया मन काकरो बर बिहाव म जाथे ना, त बिल्कुल कथे, "काबर कथो भैया, स्माइल प्लीज," अइसे कहिके, है, कथे नहीं, का सेती कथो भैया, एकर सेती कहात होही कि कथो भाई, ताकि तोर चेहरा हा फोटो में अच्छा आय अइसे कहिके, है ना। चंद्रिका दीदी बरोबर सुनथे ना तेहा, वाह क्या बात है। हाँ, स्माइल मुख से, जे नी सुने ते डोकरी दाई कथे, "काय केस बेटा फोटो वाला, कृपया दांत ला निपोरे ल कहात हो ना," अइसे कथे, वो एकदम सुंदर ढंग ले, है ना। त हमन सत्संग करे बर बइठे, राम के कथा सुने बर बइठे हन, त मन ला आनंद बना के बइठना चाहिए। मन आनंद हे त परमानंद के वास होथे। मान लो जाए इहाँ भकुर्रा बरोबर बइठे हो त परमानंद के वास होही? है? मैं निवेदन चाहत हूँ भाई, है ना। अउ बहुत अच्छा प्रसंग दे हे हमर दीदी ह उत्तरकांड के। प्रश्न जगत में पैदा होते, हलचल होते हैं ब्रह्मांड, और इन प्रश्नों के उत्तर देते रामायण में उत्तरकांड। हजार मुख वाला शेष नाग घलो भगवान के कथा नी कहि सके। दीदी मोला उत्तरकांड ला दे देते, एकर उत्तर ला बता के। देख ना, सरासर नाइंसाफी हे कि नहीं हे? हेवे कि नहीं हे? है ना भैया? हजार मुख वाला नी बता सकिस, त एक मुख वाला तीरथ बता दिही वो, है? बता तो भला। फिर भी प्रयास करहूं बताए के। अइसे वो जगह के प्रसंग हे, राम बिरह सागर मा भरत मगन मत होत, विप्र रूप धरि पवन सुत आई गई जनु पोत। काबर भरत जी महाराज कहे रहिसे, अगर तोला 14 साल के बनवास में अगर एक दिन भी कोई उपराहा हो जाही, गनती म भी कोई 1 घंटा कोई उपराहा हो जाही, त ते ए भरत ल नी पास कहिके। उही जगह कथा हे, अउ उही जगह कथा ला मोला आधार मान के कहना हे। मैं खा पारे हूँ ढीला भरा। हाँ, काय करबे? हर दिन के आलू चना में ए मोटात ते मोटात हे, नंगत देहे आथे कर। लेकिन मोर हालत ल देख, हाँ, हर दिन के आलू चना में मोर शरीर ह एकदम दुबलात जात हे। आज भैया मन कथे ढिल्ला बरा बने, चार पांच ठक देखे हंव, अउ चार पांच ठक का खा पा रहे हंव दीदी, एक कोती ले की करत हे, है ना? हव, मैं निवेदन चाहत हूँ, बिल्कुल दिल थाम के बैठना है, है ना? हम उस देश में जन्म लिए जहाँ जन्मी थी सीता, हम उस देश में जन्म लिए जहाँ पूजा करती है गीता। व्यर्थ न जाने दो व्यर्थ के बकवासों में, और काम ऐसा कर चलो कि नाम रहे इतिहासों में, नाम रहे इतिहासों में, नाम रहे इतिहासों में। बहुत अच्छा प्रसंग दे हे, बिल्कुल दीदी मोला ते 1 घंटा में जला देबे, काली बर अउ जाना है, है ना? त पहली निवेदन कर दे रहत हूँ एकर पाय के, काबर वो तो आज समापन मंच का गा, अइसे कहत रहिस तेकर सेती, है ना? त पहली निवेदन कर देत हूँ, बिल्कुल समापन मंच तेला जानत हन दीदी, फिर 1 घंटा दे देबे। बिल्कुल कथा में आप ला आनंद आही, अइसे लगत हे, काबर आपके सब मुख में बिल्कुल स्माइल हे। चलो एक कन भजन के आनंद लेथन, फिर कथा की ओर आगे बढ़बो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हो गे हंव दीवाना, पहली बार तोर भजन गाई गाई के। आ जाओ दीदी, सिया राम लगा लो, ये तोर सारी उमर भजन म जीहा, हरि भजन मा जिनगी तर जाही सुघर। जोरदार ताली बजाना है। आजा रे संगी सिया राम लगा लो, ये तोरे सारी उमर। आजा वो दीदी सिया राम लगा लो, ये तोरे सारी उमर। भजन म जीहा, हरि भजन मा, जिनगी तर जाही सुघर। हो भजन म जीहा, हरि भजन मा, जिनगी तर जाही सुघर। आजा गा भैया सिया राम लगा लो, ये तोरे सारी उमर। आजा गा भैया सिया राम लगा लो, ये तोरे सारी उमर। भजन म जीहा, हरि भजन मा, जिनगी तर जाही सुघर। हो भजन म जीहा, हरि भजन मा, जिनगी तर जाही सुघर। आजा वो दीदी सिया राम लगा लो। हो गे हों दीवाना पहली बार, तोर भजन गाई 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 के। हो गे हावों मैं मतवार, तोर दर्शन पाई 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 के। दुनिया ला सुख चैन दिए, प्रभु हावस तैं सुघर। दुनिया ला सुख चैन दिए, प्रभु हावस तैं बड़ सुघर। भजन बजिहय हरि भजन मा, जिनगी तर जाही सुघर। ओ भजन बजिहय हरि भजन मा, जिनगी तर जाही सुघर। आजा वो दीदी सिया राम लगा लो। चेहरा तोर बस गे हे प्रभु राम, ये मोर आँखी, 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 आँखी में। वन म बसा लो सीताराम, हो गा लो रामे, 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 रामे राम। दुनिया ला सुख चैन दिए, प्रभु हावस तैं बड़ सुघर। दुनिया ला सुख चैन दिए, प्रभु हावस तैं बड़ सुघर। भजन बजिहय हरि भजन मा, जिनगी तर जाही सुघर। ओ भजन बजिहय हरि भजन मा, जिनगी तर जाही सुघर। आजा वो दीदी सिया राम लगा लो, ये तोरे सारी उमर। आजा वो भैया सिया राम लगा लो, ये तोरे सारी उमर। भजन बजिहय हरि भजन मा, जिनगी तर जाही सुघर। ओ भजन बजिहय हरि भजन मा, जिनगी तर जाही सुघर। ओ भजन बजिहय हरि भजन मा, जिनगी तर जाही सुघर। आजा वो दीदी सिया राम लगा लो। भरत प्रिय रामचंद्र की जय। बोले सियावर रामचंद्र की। बढ़िया जोरदार जय बोलाना है, है ना? जइसे कोनो कर मंदिर में जाथन त अपने आप हाथ जुड़ जथे। काकर सेती? कम से कम ओकर प्रति श्रद्धा हे तेकर सेती। जब भी सत्संग में बैठन ना त कम से कम ताली बजाना चाहिए, जोर जबरदस्ती नहीं करवाना चाहिए, है ना? अपने अपन ताली बाजना चाहिए, अपने अपन जय बोलाना चाहिए, जइसे भैया मन बोलात हे, है ना? देखो, बहुत अच्छा प्रसंग लिखिस बाबा तुलसी। अइसे 84 प्रसंग लिखे कथे, एक आध कन प्रसंग नहीं, 84 प्रसंग। अउ 84 प्रसंग बाबा तुलसी काबर लिखिस होही? थोड़ा से अउ बढ़ा देबे भैया, एक कनक ना। 84 प्रसंग एकर पाय के लिखिस कथे कि मानव हा 84 लाख योनि ल भटक के आय रथे, त कम से कम एक आध प्रसंग ह ये मानव के हिरदे में बैठ जाय अउ मानव ह परिवर्तन हो जाय कहिके 84 ठक प्रसंग लिखे कथे। एक आध कन प्रसंग हे, 84 प्रसंग ह। 3 दिन में कोई एक आध प्रसंग ल भी गठिया लेन, अपन हिरदे में रख लेन, तो हमर मन के ए पार ले ओ पार हो जाही। आज देख बाबा तुलसी लिखिस, राम विरह सागर महा भरत मगन मत होत। देखो, आज राम के विरह याने दुख में वो अतेक ओकर दुख बढ़ गे, जेन समुद्र के रूप में हो गे कि एको दिन देखे तुंहर मन के दुख कतका बढ़ रथे। वाह, गोठियाना पड़ही भाई, नी गोठियाहू त नी बने, है नी? मान लो जाए मइके जाए के कोई मन लग गे, कोई भैया मन नहीं ले गिस, त कतेक बड़ दुख बढ़ जथे। तुमन बता न वो, तुंहर घर अतका बड़, धुन मुरा अतका बड़, धुन तरिया अतका बड़। हाँ, आज देखो भरत के दुख ह अतेक बढ़िस कथे, जेन ह समुद्र के समान हो गे किस, लेकिन बाबा तुलसी लिखिस अउ भरत मगन मत होत। भरत जी खुश भी हे किस, मगन याने खुश होना, थोड़ा सा समझना। आज खुश भी हे, एकर दुख अतेक बड़ काबर होइस? अउ दुख के कारण से, आज राम के विरह के कारण से आज एकर दुख ह समुद्र के समान हो गे। लेकिन आज ये भी लिखत हे बाबा तुलसी ह, भरत मगन मत होत, भरत जी खुश भी हे किस। विप्र रूप धरि पवन सुत आई गयु जनु पोत। पोत याने जहाज। सोच करके देखो, जेन ह निकाले के काम घलो करत हे, लेकिन कोन? विप्र रूप धरि पवन सुत। तीन बार हनुमंत जी महाराज ह विप्र के रूप धरे हे। पहली नंबर में काकर बर धरिस? ब्राह्मण के रूप। काकर बर धरिस? हमर घर ददा बर वो नहीं, काकर बर धरिस? सुग्रीव बर, जेन ला 1 घंटा मिलइस। विभीषण के लिए भी ब्राह्मण के रूप पकड़िस, लेकिन भगवान से ओला कतके दिन में मिलइस हे? 1 महीना। लेकिन भरत जी के लिए जब ब्राह्मण के रूप धरिस कथे ना, तो ओला सिर्फ सिर्फ 1 घंटा मिलइस कथे। सोचो, तुंहर गांव के ब्राह्मण मन ह मिलाथे कि नहीं मिलाय तेला? मिलाथे। बाभन मन कर अतेक गुण हे। आज देखो, भगवान से मिलाय काम कोन करिस? हनुमंत जी महाराज करिस। लेकिन सोच करके देखन, राम बिरह सागर महा भरत मगन मत होत। श्री राम के विरह में आज भरत जी के मन अतेक डूबत हे, अतेक डूबत हे, जेन ल बाबा तुलसी लिखे, उही समय में हनुमंत जी महाराज आके, मान लो जाए नी आय रतिस तब का होतिस? भरत जी महाराज कहे रिहिस, अगर तोला 14 वर्ष से अगर 1 घंटा भी उपराहा हो जाही, त ए ते भरत ल नी पास। नंदी ग्राम में ना अपन प्राण ल त्याग दिही। भरत बरोबर कोई भाई हो सकथे भैया? अरथ न धरथ न काम रुचि गति न चहों निर्वाण, जनम जनम मोहि राम पद यह वरदानु न आन। प्रयागराज के कोरा भी खाली हो गे कथे। बताओ, सोच करके देखो, भरत जी जैसा, लेकिन मंगिस ते मंगिस नहीं, प्रयागराज के कोरा खाली कइसे हो गे? ओकर तो कोरा में अथाह रहिस हे, कोई चीज के कमी नहीं रहिस हे, लेकिन एक ठक चीज मांगिस वो भरत जी महाराज, मोला केवल चाहिए तो प्रभु राम के चरण कमल के रत्ती भर प्रेम चाहिए, किस रत्ती भर। उही चीज प्रयागराज के कोरा म नहीं रहिस भैया। सोच करके देखो, भरत जी महाराज के बारे में अउ सोचन, 14 साल तक के, वो कहना चाहिए तो उपवास भी हे 14 साल तक के। काला खाय कथे भरत जी महाराज? जेन गऊ ला भोग लगाय, अन्न खिलाय ना, जइसे गेहूं ल खिलाय या कोई चावल खिलाय, जेमे के अंश बांच जाय, जे अंश बांच जथे, देखे वो गोबर में कुछ अंश बांच जथे भैया, जइसे दाना खाय रही, पहिली दौरी फंदाय, दौरी, अउ दौरी फंदाय त बिल्कुल जानवर हा, बैल हा काला खा दे रहय, धान ला खाय नहीं जी, दौरी फंदाय त, दौरी मिंजे त, अउ जेन धान ला खा रहय ते हा तो बाकी हा गोबर बन जा रहय, लेकिन कुछ अंश बांच जा रथे। उसने भरत जी महाराज जे लक्ष्मी के सेवा करे, जे लक्ष्मी ल भोग लगाय, कुछ अंश बांच जाय कथे ना, उही में से धो करके पीस के उही रोटी बना करके खाय कथे। देखो, अतेक उपासना करने वाले, अतेक साधना करने वाले, एकरे पाय के कहे, सब प्रकार के भरत जी महाराज ला साधु कहि दे, है ना? आज देखो, वही भरत जी महाराज, राम बिरह सागर महा भरत मगन मत होत, लेकिन साथ साथ एला दुख जरूर हे कि अभी तक के मोर भैया नहीं आथे, लेकिन मगन भी हे। अउ मगन काक सेती हे, सोच करके बताओ तो। मगन एकर सेती हे कि चित्रकूट से का लाने, चरण पादुका लाने, चरण पादुका। भैया, ते नी जास, ते नी जास, लेकिन कम से कम तोर चरण कमल ल दे दे, तोर चरण कमल के खड़उस दे दे। आज वो का करही, अयोध्या में बैठ के राज करही, अउ मैं नंदी ग्राम में रहि करके संचालन करहूं। लेकिन आज ओला पता हे। अच्छा, ये बताओ, मान लो जाए आप मन कर होही पनही, पनही हेबे कि नहीं? पनही हा तुहर मन कर आथे धुन पनही कर तुमन जाथो? थोड़ा से सोचना भाई, कोन जाथे? हाँ, बने गोठियाओ ना, वो हमन जाथन इसी की, है ना? एकरे पाय के आज भरत जी भी खुश हे, मगन हे। बिल्कुल कहीं न कहीं मोर राम हा बिल्कुल अपन चरण पादुका कर आही, है ना? ये हा बिल्कुल एकर काय सारांश हे। लेकिन बाबा तुलसी हा एला काबर लिखिस होही, एला भी सोचना। एक बार अउ लिखे, शंकर चाप जहाजु, सागरु रघुबर बाहुबलु, बूढ़ सो सकल समाजु, चढ़ा सो प्रथमहि मोह बस। जब शिव के धनुष टूटिस कथे ना, ओ समय जतेक बलशाली राजा रिहिस, जेमन धनुष टूटिस कथे त उहू मन डूबे रिहिस कथे। सोच करके देखना, ओ मन काबर डूबे रिहिस होही। ए जगह डूबे हे, दुख के कारण से डूबे हे। कोन? भरत जी महाराज। लेकिन ओ जगह काबर डूबे रिहिस हे? ए जगह मोह नहीं हे भैया, ए जगह प्रेम हे। लेकिन ओ जगह मोह रिहिस, अगर नहीं टूटही, त ए भगवान राम संग में सीता के बिहाव नहीं हो सके। एकर सेती सब राजा मन जब टूटिस कथे ना, त ओ समय ओमन भी डूबे रिहिस कथे। लेकिन इही जगह कि शंकर चाप जहाज, सागरु रघुबर बाहुबलु, बूढ़ सो सकल समाज, चढ़ा सो प्रथमहि मोह बस। ए मन सिर्फ मोह बस। लेकिन ए जगह देखो, सिर्फ प्रेम के कारण से आज भरत जी महाराज राम के इंतजार में हे भैया। सोच करके देखो दाई, अपन लइका ल भी भरत बनाना सिखाओ। तुम संस्कार की शक्ति दायनी, तुम संस्कारों की जननी हो, रैदास सुर महापुरुषों की अवतरनी हो। सब नी कहि देथे गा, केकई ह निंदनी हे गा, केकई निंदनी कि वंदनी हे? केकई निंदनी कि वंदनी हे? काबर वंदनी हे? काबर वंदनी हे? इही तो प्रश्न हे वो रामायण के। काबर वंदनी हे? काबर ओहा भरत जइसन बेटा ला का दे हे? जन्म दे हे। राम कोन बना हे? एक दाई बना हे। भरत कोन बना हे? त एक दाई बना हे, है ना? सोचना, सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, नजर को बदलो तो नजारे बदल जाएंगे। कश्तियां बदलने की जरूरत नहीं है, सिर्फ दिशाओं को बदलो तो किनारे बदल जाएंगे, किनारे बदल जाएंगे, किनारे बदल जाएंगे। सिर्फ राम के कथा सुन लेना कोई काफी नहीं है, है ना? सुन लेन, एक कोती निकाल देन, का मतलब? रामायण व्याप्त न पढ़ो अब सांचे में ढलो जी, चले राम के पद चिन्हों पर अपन इतिहास ला बदलो जी। रूप अनेकों बना ताड़का ऋषि मुनियों को सता रही, जाने कितनी सुपनखाएं अपना नाटक दिखा रही। हर विजयादशमी पर भारत में नाटक खेला करते हैं, सचमुच के रावण जिंदा है, कागज के पुतले जलते हैं। लोग कहाथे इहाँ रावण ला मार डरेन, रावण ला मार डरेन, तब ये 14 साल के बनवास ला काट के राम हा भरत कोती जात हे कहिके, है ना? आज देखो, अपन हा थोड़ा कहीं मिलत मुलात आहूं कहिके कोन ला भेजिस? हनुमंत जी महाराज ला भेजिस, जा भैया, नहीं फिर गड़बड़ हो जाही। हैं? एकर बनाने वाला कोन हे? माँ हे। आज आपो मन हा अपन लइका ला राम तो नहीं बना सकन, लेकिन राम बरोबर बना सकथन। भरत तो नहीं, लेकिन भरत बरोबर बना सकथन। शत्रुघ्न तो नहीं, लेकिन शत्रुघ्न बरोबर बना सकथन। लखन तो नहीं, लेकिन लखन बरोबर बना सकथन। लेकिन कहाँ पाबे? आजकल तो न तो दाई हा, न ददा हा, 1 घंटा समय बच्चा ल नी देथे, कते करके वो राम बनही। कोनो लइका ल ते गाना गवा के देख ले, कोनो नी कहे, मैं माँ कसम कहाथंव। कोनो नइ कहय, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। कोनो कही कथा? अभी गाना गवा दे, केते वाला गाना गाही जानथो? बदनाम कर दे हे मोला, छोड़ दे हे रे, छोड़ दे हे रे। या है? अब केते करके भरत के कथा सुनत हन। मैं निवेदन चाहत हूं दाई, आज भरत जी महाराज अतेक दुख में हे, अतेक दुख में हे, लेकिन मगन भी हे कि, है ना? आज बाबा तुलसी एकरे पाय के बताइस कि जीवन में कम से कम हमन ला बनना हे तो भरत जइसन बनना हे। एक कन अउ भजन के आनंद लेबो, काय मन खुदुर मुदुर करत हे, है ना? काबर बराबर बंटवारा होना वाला हे। हव, तब ते बराबर बांटा लेबे अउ जादा गोठियाबे, इसी की ना जाबे, तान ओ पेट वाला ना बठेनाच बठेना हनथे। हाँ, मैं निवेदन चाहत हूं, ता कम से कम ओकरो होना चाहिए। हमन ह काकरो बात ला सुन के, कोनो ल देख के नकल भी करथन ना, त देख के नकल करना चाहिए। कइसे देख के नकल करना चाहिए? चलो एक कन बजा लेव, तहन ओ पर गोठियाबो। बोले सियावर रामचंद्र की जय। ला, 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 ला। ला, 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 ला। दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, दीवाना ढूंढता है तेरा नाम पता। हो मेरे राम तू बता, कहाँ है छुपा। तो सबसे निवेदन, एक बार मीठी मीठी ताली बजाएं। जय जय श्री राम। दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, दीवाना ढूंढता है तेरा नाम पता। हो मेरे राम तू बता, कहाँ है छुपा। हो मेरे राम तू बता, कहाँ है छुपा। दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, दीवाना ढूंढता है तेरा नाम पता। ढूंढता है, ढूंढता है, ढूंढता है, हाँ ढूंढता है। कोई ढूंढे मथुरा काशी, कोई तीरथ धाम में। हो, कोई ढूंढे मथुरा काशी, कोई तीरथ धाम में। कोई ढूंढे मंदिर मस्जिद, कोई चारों धाम में। तू है कण कण में, तू है कण कण में, किसको नहीं पता। दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, दीवाना ढूंढता है तेरा नाम पता। ढूंढता है, ढूंढता है, ढूंढता है, हाँ ढूंढता है। बसा है धड़कनों में, सांसों की तार में। हाँ, तू बसा है धड़कनों में, सांसों की तार में, हवाओं के झोंकों में, बसंत बहार में, तू है कण कण में, तू है कण कण में, किसको नहीं पता। दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, दीवाना ढूंढता है तेरा नाम पता। हो मेरे राम तू बता, कहाँ है छुपा? हो मेरे राम तू बता, कहाँ है छुपा? दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, दीवाना ढूंढता है तेरा नाम पता। ढूंढता है, ढूंढता है, ढूंढता है, हाँ, ढूंढता है। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। बोले सियावर रामचंद्र की। जावत होबो, ले जावय, लेकिन आहू भाई, जात हो तइसे आहू, अभी तो बाँचे हो। हाँ, नकल भी करना चाहिए त कइसे करना चाहिए? देखो, मोर उद्देश्य ल दीदी पढ़िस होही, है ना? बिल्कुल आप ल उद्देश्य के पीछे लेगना है। जीवन में जब भी कथा सुनन ना, त कथच में नहीं रहना है, उद्देश्य में भी जाना है। उद्देश्य का होना चाहिए? आज भरत जी के कथा सुनत हन, आज भरत जी महाराज ला बचाए बर हनुमंत जी महाराज ला भेजे, जा भैया, नहीं फेर गड़बड़ हो जाही। लेकिन गड़बड़ हो जाही तेमे कइसे? ओला बचाए का काम करिस? विप्र रूप धरि पवन सुत आई, गयु जनु पोत। पोत यानी जहाज। तो किहिस, लेकिन सबसे बड़ा जहाज होथे किहिस, जेन ह बचाए के काम करिस। लेकिन नीचे चौपाई में लिखे हे, नीचे दोहा म लिखिस बाबा तुलसी ह, बैठ देखि कुशासन जटा मुकुट कृश गात। देखो, ये जगह बाबा तुलसी लिखिस कि जब ब्राह्मण के रूप बना करके हनुमंत जी महाराज जइसन पहुंचिस कथे, त आज कहां बइठे हे? नंदीग्राम में। कोन? भरत जी महाराज। कइसे बइठे हे? धरती ला सवा हाथ गड्ढा कोड़ के। काक सेती? मोर भइया हा अगर वन में हे, अउ मान लो जाए बइठत होही त, धरती में बइठत होही त, ओकर बराबर में नी बइठों कहिके सवा हाथ धरती ल कोड़ के बइठे कथे। लेकिन आज मुख में जटा मुकुट कृश गात किहिस, लेकिन देखो जटा से का बने हे? जतेक बार रिहिस ते ह एकत्रित हो गे, ए काकर प्रतीक हे? बुद्धि के प्रतीक हे। अपन बुद्धि ल पूरा राम चरण में एकत्रित करके काय किहिस? नीचे दोहा के जस्ट नीचे में लिखे, राम राम रघुपति जपत स्रवत नयन जल जात किहिस। अउ राम राम काबर किहिस होही? सिर्फ दू बार राम कहे हो, दिन भर तो राम राम कहना छे, लेकिन आज भी परंपरा बने हे कि हम राम राम काबर कथन, दू बार राम राम कथन त 108 राम के नाम होथे किहिस। काबर होथे? आज र वर्ण के हिसाब से कतेक संख्या हे? ये 27वां वर्ण हे। लेकिन अ जो हे, ये मात्रा में गिनन तो ये कतेक हरे? दूसरा हे। ये दोनों ल मिला देबे, 27 अउ 2 तो कतेक हो जाही? 29। अउ म जो हे 25वां शब्द हे, त कतेक हो गे? 25 अउ 29 कतेक होइस जी? कतेक होइस भांची? 25 अउ 29, 54। अउ दू बार राम के नाम कबो त कतेक हो जाही? 54 54, 108। आज कोन कोन दाई मन कथो राम राम कहिके? कोनो कथो? कोनो नी कहो। टेक्निकल करना हे त टेक्निकल कइसे करना हे तहू ल बता देथों। एक झन रउतइन राहय कथे, रउतइन, देखो भई, ये जगह होहू तिकर मन से क्षमा हे। रउतइन राहय कथे, अउ एक झन महराजिन राहय कथे। तब महराजिन हा अतेक पतिव्रता नारी राहय कथे, जेन कहय कथे ना, तेन हो जाय कथे, जेन कहय तेन हो जाय कथे। अउ रउतइन से नी होय कथे वो, वो काबर पति के सेवा करबे नी करे। आज देखो भरत जी महाराज भी पति के सेवा करत हे, है ना? आज वो रउतइन से वो चीज होबे नी करे कथे। त एक दिन वो रउतइन हा आगी मांगे बर गिस कथे, आगी मांगे बर, आगी मांगे बर गिस कथे, त पूछिस कथे, "महराजिन दाई, आगी देबे वो?" अइसे किहिस कथे। त ओ ह मूसर में धान ला कूटत रहय कथे, मूसर में, मूसर जानथो काला कथे? मुड़ी बल टेटका बरोबर हलाय म नी होय, है नी? हाँ, जानत हे हमर दीदी मन, मूसर काला कथे, जेन ढेंकी के आघू में लगे रथे, है ना? लेकिन वो मूसर हा सीधा ढेंकी में नी लग करके सीधा बने रथे, जेन ला कहना चाहिए, ये साधारण भाषा में ओखली कहना चाहिए, है ना? आज के समय के लिए ओ मूसर में धान ल कूटत रहय कथे, पहिली के मन मूसर में कूटे कथे, तब मूसर में धान ल कूटत रहय कथे ना, ओतकी बेर आगी मांगे बर गिस कथे, "महराजिन दाई, आगी देबे वो?" अइसे कहिके। दू तीन घांव किहिस कथे, "रा न वो, एक कन धान ल कूटन दे," किहिस कथे। रउतइन किहिस कथे, "रउत आ जही, जल्दी दे ना वो आगी ल," कहिके। ओ महराजिन रहय ते हा ओ मूसर ल किहिस कथे, "अरे मूसर, मोर एक कन आगी देख, आत ले ते टंगा रबे," कहिके। ओ मूसर हा काकर बात ल मानिस? महराजिन के। अउ ओ मूसर टंगा रहय कथे, आगी बर गिस कथे ना, त ओ रउतइन हा एकटक दिखत रहय कथे, "ये कइसे टंगा हे दई?" कहिके। आगी धर के आइस कथे ना महराजिन हा, "ले रउतइन दाई, ले आगी लेग जा," कहिके। तब पूछिस कथे, "ये मूसर हे तेन कइसे टंगा हे?" कहिके। तब बताइस कथे, "एकर लिए पति के सेवा करे लागथे, अउ पति के सेवा नी करबे, तब ये मूसर नी टंगाय। अउ जेन दिन ते पति ला पूरा साज डारबे, ओकर साधना कर डारबे, तब बिल्कुल मूसर ह टंगा जही, ते जेन कबे ते होही," किहिस कथे। "त एकर लिए कइसे करे लागही?" किहिस कथे। देख, बताइस कथे, "कभू कभू तात पानी म ओला नहाय लागथे, कभू कभू ओकर चरण कमल ला धोए लागथे, कभू कभू ओकर आरती करे लागथे।" सब ला सुन के रउतइन हे तौन घर में चल दिस कथे, आगी धर के। गरवा चराय बर गे रहय कथे, रउत तिहां ले ओकर इंतजार करत रहय कथे, एको दिन ओ आय कथे ना, तो कल भन्नाहा भन्नाहा देखे कथे, ते आरती ल धर के खड़े रहय कथे। रउत देखिस कथे ना, एको दिन नी करे तिसने आज आघू म कइसे खड़े हे ददा, आज तो मैं नी बांचों कहिके ओ गऊ माता ला सपटे सपटे पाछू पाछू गिस कथे। लेकिन जइसन ही ओइला के अइस कथे ना, ओकर बांह ल धरिस कथे रउत के, "रुक," अइसे कहिके। "ते कइसे करथस वो? आज तो मैं कहींच नी करहूं," किहिस कथे। "आज तोर आरती लेना हे," किहिस कथे। अउ आरती लिस कथे, यहा माड़ी भर के धुर्रा ला धो पी घलो डारिस कथे। "हाँ, ते कइसे करथस?" किहिस कथे ना, तब किहिस कथे, "आज मोला पतिव्रता नारी बनना हे।" देख, लस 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 पानी गरम रहय। हाँ, इतना डबकत रहय कथे, वाह, का पूछत हस। खटिया म लेगिस कथे, बइठारिस कथे, रउत ला नहा घलो डारिस कथे, बकला ओदर गे कथे रउत के। देखत हस? हाँ, इतना दर्द में, ओ का पूछत हस? ओ, हाँ, दर्द का अनुभव उही कर सकथे भइया, है नी? कोनो ल पूछबे, तोला कतक पिरात हे गा, अइसे कहिके बता डारही, बता डारही, है नी? दू तीन झापड़ अउ तुही ल झड़ दिही। हो जी, आज रउत आते, ये ददा रे, अइसे किहिस कथे। "जा ते बढ़ई कर, अउ एक ठक मूसर बना के लानबे, अउ लोहार कर जा, ओमे लोहा लगा के लानबे, तब एकर परीक्षण होही," किहिस कथे। ओतका दर्द में घलो ओ बढ़ई कर गिस कथे, अउ बढ़ई कर जाके मूसर ल बना के लानिस कथे, ओमे लोहा लगा के लान डरिस कथे। "अब ते कबे," किहिस कथे। "का कबे?" "ते कबे, दे दाई रउतइन आगी, तान में आगी बर जाहूं त ओतकी बेर परीक्षण होही," किहिस कथे। देख, देखत हस अपन पति ल दाई कहा, देखत हस, हैं? "दे दाई रउतइन आगी कबे तहान मैं आगी बर जाहूं, ओतकी बेर परीक्षण होही किस कथे। जइसन ही मूसर में धान कुटत राहय कथे, कोन? रउतइन हा। ओतकी बेर रउत गिस कथे, दाई रउतइन, ए दाई। दू तीन घांव नइ सुनिस कथे रउतइन हा। पूरा महाराजिन के टेक्निकल हे ना, हे ना? पिरात राहय कथे एती वेती। तभो ले का करबे, दाई रउतइन, ए दाई, अइसे किस कथे ना, त चार पांच घांव सुनिस कथे, चार पांच घांव सुनिस कथे ना, त वो किस कथे, अरे मुसर, ए रउत के आगी दे त आत ले, ते इही जगह टंगा रबे कहिके। अउ फेंकिस कथे गा, फेंकिस कथे ना, त कहां ददा, वो तो पतिव्रता नारी बनबे नइ करे हे, आधा सीसी हे। हां, कहां बने हे पूरा जी? पूरा बने हे का नइ बने हे? वो तो पूरा पार पाबे नइ करे हे ना। जस्ट फेंकिस कथे ना, जइसन ही फेंकिस कथे, आज रउतइन के नाक में अइसन जोर से गिरिस कथे ना, रउतइन ह नकटी होगे कथे। अइसे नाक ल मूंदे रहय कथे न, रउतइन ह। रउत पूछिस कथे, प्रैक्टिकल होगे वो? पूछिस कथे, प्रैक्टिकल होगे? रहा ना, तोर प्रैक्टिकल ह मोला भगवान दिखत हे, त ते नाक ल काबर चपके हो बस, अइसे किस कथे रउत ह। नाक ह छेंक दे हे, तेकरे पाय तोला भगवान नइ दिखत हे। मैं ह नाक ल चपके हों त भगवान दिखत हे, त कइसे करे लागही किस कथे रउत ह। किस कथे उही जग पत्ती माढ़े हे, नान ले अउ एक कन काट, तहान तहूं ल भगवान दिखही किस कथे। रउत ह पत्ती नानिस कथे अउ काटिस कथे, काटिस कथे ना, त उहू नकटा होगे। रउतइन किस कथे, महूं नकटी, तहूं नकटा, कते कर ले भगवान दिखही किस कथे दे। त टेक्निकल करना हे, त अइसन टेक्निकल करना हे जेन ला तेहा कर सकस। आज भरत जी महाराज चाहिस कि भगवान के चरण कमल मोला मिलना चाहिए, लेकिन वो कहां तक के चित्रकूट तक के पहुंचिस। आज चरण पादुका नान रिहिस, तेकर सेती ओला बल रिहिस। ओला आज भी अतेक खुश रिहिस कि एक न एक दिन ए खड़ऊ के लिए भगवान मोर कर आही। एकर सेती आज कुश के आसन में बइठे हे भगवान राम हा। भरत जी महाराज हा अउ राम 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 कहत हे, हे ना? जपना कइसे चाहिए, आज इही चीज ल भरत जी महाराज हम सब ल बताना चाहत हे। एकरे पाय के जब राम सन मिले बर गिस कथे ना, त वन देवी ल निवेदन करिस कथे, हे वन देवी, जतेक कांटा खूंटी हे ना, तेला तेह टार दे रबे। वन देवी किहिस कथे, का तोर भाई भरत ह अतेक कमजोर हे, जेकर सेती आज मोला कांटा ल तेह टारे ल कहत हस रद्दा से कहिके? भगवान राम किहिस कथे, मोर भाई भरत अतेक कमजोर नइ हे, लेकिन मान लो जाए एक कांटा ओकर पैर में चुभही ना, तो ए समझ के ओकर छाती के छल्ली छल्ली हो जाही। मोर कारण से मोर भाई ल कतेक कांटा गड़े होही, ए कारण से आज भरत जी महाराज के दशा का हो जाही किहिस कथे। आज देख दाई, अइसन प्रेम करने वाला भरत के बारे में बाबा तुलसी हा जेन कथा लिखे होही ना, त कम से कम कोनो सुनत होही, कोनो सुनत होही दाई हा, ते कम से कम अपन लइका ला भरत बरोबर बनाय कहिके लिखे होही। एक बार पुनः पुनः जोरदार तालियां चाहूं। मैं निवेदन चाहत हूं, चलो, यादव जी के एक ठक बहुत अच्छा सुंदर, अच्छा, दीदी पीला जला डरे, वो नहीं देखत हूं, ऊपर में बांध दे रथे मोर बरोबर। हाँ, चलो कोई बात नहीं, बहुत अच्छी बात है। अइसे हमर दीदी के मया बड़ मया गा। भले भाई मन मया नहीं करही त नहीं करही, लेकिन दीदी के मया, बहिनी के मया बड़ मया हे। 1 घंटा कहे रहे हो त भाई बर मया लग गे, हे ना? दीदी, जात जात एक ठक बात सुरता आगे, वो कहि देंव का? भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है। मैं निवेदन चाहत हूं दाई, भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है। छतें महफूज रहती है, लेकिन हवेली टूट जाती है। लड़कपन में किए वादों का कोई मतलब नहीं होता। मोर नौजवान बहिनी मन ला निवेदन हे, कोनो सुपनखा चरित्र मत करहू बहिनी हो, करहू त सीता, गीता, सावित्री बरोबर बने के प्रयास करहू। मोर नौजवान भैया मन ला निवेदन हे, कोनो रावण के चरित्र मत करहू भैया हो। रामायण सुनत हो ना, भरत, लखन, राम, शत्रुघ्न जइसन बने के प्रयास करहू। लड़कपन में किए वादों का कोई मतलब नहीं होता। टच स्क्रीन एकर जमाना हे। हाँ, लड़कपन में किए वादों का कोई मतलब नहीं होता। अंगूठी सलामत रहती है, लेकिन मंगनी टूट जाती है। कभी प्यासे के लिए, कभी उस प्यासे से जाकर पूछ। मैं तो एक आध चौपाई ल भले 1 घंटा कहि दे रहेंव, लेकिन एक आध चौपाई ल मार पारतेंव, का कहात हे। हाँ, मन उस प्यासे से जाकर पूछ, जइसन प्यास लगत रहय, कुआं में बाल्टी डार दे रहा अउ ओला झींकत रहा, ओतकी बेर के बारे में किहिस, उस प्यासे से जाकर पूछ, बाल्टी कुएं में सलामत रहती है, लेकिन रस्सी टूट जाती है, रस्सी टूट जाती है, रस्सी टूट जाती है। समय होत बलवान है, आदमी बलवान नहीं है दाई। मैं निवेदन चाहत हूं, आप सब रात बिकाल के जागत हो ना, ओकर लिए कोटि से वंदन है। आप सब ला एक बार पुनः पुनः वंदन करत हों। अतेक बेर ले जागे हो तेकर सेती अब मोर गोठ ला इही जगह विराम देत हों। भाई तीरथ, कल कहाँ जाना है? कल कांकेर कोती जाहूं दीदी। झूठ। नहीं, सच में बोल। नो, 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 नो। नहीं, सच में कहा, ईमानदारी के साथ। मैं कभी झूठ बोले हूँ आप करा? अउ ये भी मानस मंच में बैठे हों भाई, मैं कभी झूठ नहीं बोलों। ये लइका मन भी कहि दिन, मैं झूठ नहीं बोलों, ईमानदारी के साथ कहात हूँ। तभे तो अतना खलखला गे रिहिन मन ह। वाह, क्या व्याख्याकार पाए हन हमन ह। जबरदस्त। पूछ मत बेंजो वाला ला अउ तबला वाला ला। ओहा, ओहा, गोलू तो एकदम, एकदम। चलो, एक दो ठो और प्रसंग चल जाए। चलिए दीदी, ये जगह विराम देथन। नहीं, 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 नहीं। नहीं। हे प्रभु, हे जगन्नाथ स्वामी, आनंद कंद, प्रेमानंद, ये क्या हो रहा है? चलिए, एक अउ चलही, है ना? बिल्कुल आप सबके बीच में एक भजन चलही, हाँ, फिर व्याख्यान और फिर से ये हरी रोशनी। चलिए, हाँ, बिल्कुल दीदी, चलिए। हाँ, अइसे बोहनी चालू हो गे दीदी, तोर कोती रखबे मत। नहीं, बहिनी मन के आदत हे, सब्बो रपोट के लेग जथे ससुरार कोती। हाँ। बहिनी मन ला देस हे ना, अउ बाढ़थे, जाने, बहिनी मन ह बमनीन होथे, जतका दू, वतका पहू। देखे ना ये दे। हाँ, तोर सुंदर काया हरि बिन लागे कहाथे। देखबे यादव जी, है ना? सुनेस ना? 51 रुपया दे हे, काकर नहीं दे। अउ ए कोन हे, अउ सोच ले ला। बजरंग दल के अध्यक्ष हे। बिल्कुल आप लगाना है। चलिए, सामंजस्य बना लीजिए, बिल्कुल ताली के सहयोग। आइए। ये संगी बन जन राम दीवाना तैं, ये दीदी बन जन राम दीवाना तैं। तैं गा ले तुलसी के बहना रे, बिलमाबे झन तैं दीदी, ये भुलाबे झन तैं भैया, ये मौका झन ढल जाए ना। ये बेरा झन ढल जाए ना। दीदी बन जा ना राम दीवाना तैं, भैया बन जा ना राम दीवाना तैं। तैं गा ले तुलसी के पैना रे, तैं गा ले तुलसी के पैना रे। बिलमाबे झन तैं संगी, बिलमाबे झन तैं संगी, ये बेरा झन ढल जाए ना। भैया हो, तुहू मन तो साथ दे दो। कतना जोरदार ताली बजात हमर नवयुवक भैया मन, है ना? चलिए, ये संगी बन जा ना राम दीवाना तैं, ओ दीदी बन जा ना राम दीवाना तैं। तैं गा ले तुलसी के पैना रे, तैं गा ले तुलसी के पैना रे। बिलमाबे झन तैं दीदी, बिलमाबे झन तैं भैया, ये बेरा झन ढल जाए ना। ये मौका झन ढल जाए ना, ये बेरा झन ढल जाए ना। जय जय श्री राधे। ये दुनिया मा फंसे, थोरको भजन नइ करे। अरे ये नर तन ला तैं पाके रे संगी, तैं थोरको भजन नइ करे। अरे ये नर तन ला तैं पाके वो दीदी, तैं थोरको भजन नइ करे। ए दुनिया मा फंसे, थोरको भजन नइ करे। अरे ये नर तन ला तैं पाके वो काकी, तैं थोरको भजन नइ करे। अरे ये नर तन ला तैं पाके रे भैया, तैं थोरको भजन नइ करे। अब झन कर संगी नादानी तैं, अब झन कर भैया नादानी तैं। तैं गा ले तुलसी के पैना रे, तैं गा ले तुलसी के पैना रे। बिलमाबे झन तैं दीदी, बिलमाबे झन तैं भैया, ये बेरा झन ढल जाए ना। ये बेरा झन ढल जाए ना, ये बेरा झन ढल जाए ना। पुण्य करम नइ करे, हा दान धरम नइ करे। अरे माया अउ मोह मा फंस गे वो पगली, तैं दान धरम नइ करे। अरे माया अउ मोह मा फंस गे वो भैया, तैं दान धरम नइ करे। पुण्य करम नइ करे, हा दान धरम नइ करे। अरे माया मोह मा फंस गे रे भैया, तैं दान धरम नइ करे। अरे माया मोह मा फंस गे वो दीदी, तैं दान धरम नइ करे। फिर मिलही न मौका दोबारा रे, फिर मिलही न मौका दोबारा रे। तैं गा ले तुलसी के पैना रे, तैं गा ले तुलसी के पैना रे। बिलमाबे झन तैं दीदी, बिलमाबे ढल जाए ना। ये मौका झने ढल जाए ना, ये मौका झने ढल जाए ना। ओ भैया बन जा ना राम दीवाना तैं। ओ दीदी बन जा ना राम दीवाना तैं। तैं गा ले तुलसी के पैना रे, तैं गा ले तुलसी के पैना रे। बिलमाबे झन तैं संगी, बिलमाबे झन तैं संगी, ये बेरा झने ढल जाए ना। ये बेरा झने ढल जाए ना, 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 ये बेरा झने ढल जाए ना। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। ओम। बोले सियावर रामचंद्र की जय। कथा सुनत हो ना ध्यान से, एक कोती सुनहू, एक कोती निकालहू मत, है ना? अभी सब हमर भारत देश में अच्छा चलत हे। जतेक शंकर भगवान रिहिस कथे ना दीदी, ततेक ह ओगरा गे हे कथे। सही बात तो हे। कइसे ओगरा गे बताओं? सब जगह शंकर भगवान ला देखतेस ना, त पानी रिकोय के मारे ओमे काई जम गे रहय, बिलवा गे रहय, करिया करिया दिखत रहय। आजकल देखबे शंकर भगवान में जाके, भगवान छक छक ले पंड़ला हो गे। हाँ, ओला तो रात अउ दिन कोनो बूच में रगड़त हे, कोनो तार बरस में रगड़त हे। मान लो चाहे भगवान प्रकट हो जतिस नी, खलखल बकला ओदर जतिस ओकर। सही बात तो हे। भगवान शंकर अतेक ओग्गर, अउ जेन ला मांगबे तेन ला देथे कथे। एकरे पाय के एक लोटा जल सारी समस्या के हल। हाँ, एकरे पाय पशुपतिनाथ के उपास हे। हाँ, अउ मान लो चाहे पशुपतिनाथ के उपास रहत हो, अउ कोई पति के पाँव कोई नी परत हो, त सिर्फ तुहर मन के कतरच खाए वाला हे। सही बात तो हे, है नी? एकर सेती कहत हों, काबर तेहा, तोला उपास रहे के जरूरत नइ हे। ते मान लो चाहे पति के कोई बने ढंग से एक सेवा करत हो बस, ते भगवान शंकर बिल्कुल दिही, ओला भोलानाथ कथे, है नी? एक झन चोरहा जबरन कोसत रहय कथे ओला, जबरन। काबर कई झन ला देखे हो, जबरन कोसथे, जात हो दीदी, ले चाय पिकाहूँ। हाँ, चलो कोई बात नहीं, भांची मन जात हे, भांची मन बर ताली बजा देव। काबर रात घलो हो गे, खटिया हा वो बलात हे, आ ना वो, तोर बिना सुन्ना लागत हे, इसी, है नहीं? सबके तो जोड़ी भैया, जीवन में खटिया हा घलो, पलंग हा घलो, सबके बिल्कुल, है ना? आज देख, चोरहा हा किस कथे भगवान शंकर के मंदिर में चल दे हे, तोर तो मंदिर में आ जाबे त कहींच नहीं मिले, इसी की चोरहा कोसत रहय कथे, है ना? कभी कभी हमन उपास रहि के, ए दीदी, एती ल ध्यान दो हो। हव, ओती काबर दीदी मन के एक ठा गोठ नी जाय, चंद्रिका दीदी देख मोरेच कोती लानथे कि मत कबे, दीदी मन के एक ठा गोठ नी जाय। कोनो मान लो जाय बने बने पहिरे या कोनो रेंगत हे ना, त ओकर लुगरच ल देखही अउ पूछही, बने लुद-लुद ले लागत दीदी, ती जाही का अइसे कहिके। हाँ, बिल्कुल पूछही भाई। अउ कहीं नी पूछही त नी पूछही, तोर के झन लोग लइका हे दीदी कहिके पूछही, जना मना कोई पोस दिही ओला। है नहीं? ले ना भाई, बता। अउ कहीं साग खा ले हे, तब ओला पूछत हे, का साग खाय आय दीदी, अइसे कहिके, वो मालिम धर के आय हे? मैं निवेदन चाहत हूँ भाई, ये सब चीज नहीं होना चाहिए। आज चोरहा गे कथे, चोरहा भगवान ला कोसत आय कथे, तोर तो मंदिर में आ जाबे त कहींच नहीं मिले। नानचिक ला पहिर रथस, एक ठक त्रिशूल ला धर रथस, नानचिक डमरू धर रथस, अइसे कहिके। भगवान के दिमाग खराब हो गे कथे। जब दुनिया भर के भोलानाथ कथे, ओते बड़ा विचित्र कोसथस, ओकर विवेक ला बढ़ाइस कथे एकदम। हाँ, ओती ल देख, जइसे तुंहर मन के विवेक ला मैं कहत हूँ ना, झक ले, एकदम, हाँ, मान लो जाय गोठियाथे, अउ कोई मैं कहत हूँ ना, त मुही चला कहत हे कि एकदम, हाँ, तइसने ना, चोरहा के विवेक ला बढ़ाइस कथे ना, झक ले देखिस कथे, अरे, जबरन भगवान ला कोसत रहेंव मैं, इहाँ ते 1 कुंटल के घंटा हे, अउ पीतल के घंटा, ओकर कतेक किलो हे जानथो अभी? कतेक किलो हे पीतल के भैया? 720 रुपया। अउ 720 रुपया में 1 कुंटल घंटा कतेक होही भांची? है नी? ये तो बात है। नहीं जानो तो ये ला सीखना है। स्कूल में जाओ, चाहे सत्संग करे बर जाओ, कम से कम सीखना है। यहाँ कहाँ सीखत हे? कतेक होथे? 72,000। चोरहा सोचिस कथे, अब एला चोरा लेना चाहिए कहिके। त ओला एक भांवर देखिस कथे, कामे चघों, कामे चघों। ओकर ददा चोराए बर राख दे रही हुआ। कुछुच नहीं मिलिस कथे ना। त भगवान ओकर विवेक ला बढ़ाइस कथे, ये तो इसने में घायल हो गए हे। तब ओकर विवेक ला बढ़ाइस कथे, मोर ऊपर चघ जा, अउ ये घंटा ल चोरा के ले जा कहिके। भगवान ऊपर चघिस कथे ना, वो चोरहा, अउ घंटी ल हेरे बर धरिस कथे, घंटी बाजिस कथे, तब भगवान प्रगट होगे कथे। प्रगट होगे तब हो ताली बजाओ। तुमन ला नहीं दिखत होही। भगवान कते आँखी में दिखथे जानथो? कते आँखी में दिखही भगवान? के ठक आँखी दे भगवान ह? चलो तो बताओ, के ठक आँखी दे? हाँ, वो भांची ह तीन ठक कहाथे, ओकर बर जोरदार ताली बजा दे। दू ठोक आँखी नहीं दे हे, तीन ठोक आँखी दे हे। भगवान ए जगह प्रगट हो जाही त तोर दोनों आँखी मुंदा जाही, कते आँखी ल देखबे? तीसरा आँखी ले, त तीन ठक नेत्र दे हे, है ना? बिल्कुल। अब भगवान प्रगट होगे केहों तब ताली नहीं बजाव, ते मोला बड़ा दुख लगिस। भगवान प्रगट होगे गाँव ताली बजाव। भगवान किहिस कथे वो चोरहा ला, चोरहा जब देखिस कथे ना, अकचका गे कथे, अरे, ते कोन अस जी किहिस कथे चोरहा। अरे, ते कोसत रहे तिही हरों, त ते कइसे प्रगट होगेस किहिस कथे। सब दू ठोक अगरबत्ती जलाथे, पांच ठक अगरबत्ती जलाथे, तभो प्रगट नहीं होस। बेलपतिया चघाथे, फूल चघाथे, धतूरा चघाथे, तभो प्रगट नहीं होस। दूध चघाथे, दही चघाथे, चना दार चघाथे, तभो प्रगट नहीं होस। मोर दारी कइसे प्रगट होगेस किहिस कथे। चोरहा ल बताइस कथे भगवान शंकर ह, तीन ठोक अगरबत्ती जलाथे, त 10वीं फेल हे तहू भांची ह, शिक्षाकर्मी घरवाला मांगत हे किहिस कथे। देख, अउ सही बात हे, जेकर नोनी नोनी हे, ते जोड़ा जोड़ा नरियर चघाथे, मोला बाबू हो जतिस कहिके। जेकर बाबू बाबू हे, ते नोनी हो जतिस कहिके। जेकर एको झन नहीं हे, ते हा मार बेलपतिया चघाथे किहिस कथे। हे सब कल्पना लेके मोर ऊपर चघाथे, तेकर सेती प्रगट नहीं हों, ते हा अपन आप ल चघा, तेकर सेती प्रगट हो गेंव कहि दिस कथे। देखत हस, भगवान ऊपर समर्पण करे के जरूरत हे भैया, भगवान अपने आप में प्रगट हो जाही, है ना? प्रगट होगे कथे, अउ प्रगट होए के बाद सब चीज ला पूछिस कथे, पूछे के बाद किहिस कथे, मोला अउ दूसरा जगह जाना हे भैया, चंद्रिका दीदी घर बलाय हे, ओकरे घर जाना हे, ओकर घर भांटो बलाय हे कथे, है ना? हाँ, किहिस कथे, तब चोरहा ल किहिस कथे, जल्दी मांग ले, का मांगना हे तेला, अइसे कहिके। त चोरहा विचार लगाइस कथे, का मांगों, का मांगों, का मांगों? चोराय ल मत लागे, तिसने दे दे किहिस कथे। त ते त मांग रे भैया, त जेन ल छीयों ते दू ठोक हो जाय कहि दिस कथे जी। भगवान शंकर किहिस कथे, तथास्तु कहिके। भगवान शंकर के हाथ से फोकस निकलिस कथे, मोरो निकलथे लेकिन अंजोर में नहीं दिखत होही। सही बात तो होही। हाँ, कभू कभू निकल जाथे लेकिन अंजोर में नहीं दिखे। हाँ, भगवान शंकर तथास्तु किहिस कथे ना, त चोर हा अउ भगवान अंतर ध्यान होगे कथे। चोर हा पेटिकल करत करत गिस कथे, गोंटा ल धरत जाय कथे, दू ठोक हो जाय कथे। हाँ, कोनो करा कहीं पाय कथे, फेर छिये कथे, दू ठोक हो जाय कथे। घर में गिस कथे ना, अपन बाई ल किहिस कथे, काली चोराय हों एक कट्ठा धान, तेला निकालबे, अउ जम्मो गट्ठर निकाल ते हा चुंगड़ी ला, अइसे किहिस कथे। निकालिस कथे, एक पसर अपन बाई ल धराय रहे कथे एक कोती, अउ एक कोती ले एक पसर डारे कथे ना, त दू पसर जाय कथे। फेर एक पसर डारे कथे, फेर दू पसर जाय कथे। चुंगड़ी चुंगड़ी, 500 चुंगड़ी चुंगड़ी, पूरा मैदान भर गे कथे। अब किहिस कथे, चलो, एला सिला जाय, फिर बाद में फिर प्रयास करबो कहिके। देख, सिले बर सूजा मंगइस कथे, अपन बाई ल सूजा लाबे वो कहिके, उही जगह रख दे किहिस कथे। रखिस कथे, सूजा ल धरे कथे ना, दू ठोक सूजा हो जाय कथे। फेर छिये कथे, फेर दू ठोक सूजा हो जाय कथे। फेर छिये कथे, फेर दू ठोक सूजा, फेर छिये, फेर दू ठोक सूजा। एक चुंगड़ी सूजा सूजा होइस कथे ना, चोरहा ल प्यास लाग गे कथे। चोरहा ल प्यास लागिस कथे ना, चोरहा ल जइसन प्यास लागिस कथे, अपन बाई ल किहिस कथे, मैं बड़ा खतरा मांग परे हों, तइसे लागथे वो। पानी लान दे किहिस कथे। पानी लानिस कथे ओकर बाई हा, ओतका बेर नी कहाल पइस कथे, उही जगह रख देबे कहिके, अपन बाई ल छी पारिस कथे, ओकर बाई दू ठोक होगे कथे। देखत हस? हाँ, काबर? देखे हो ना, मांगना चाहिए कइसे भगवान से, त वो बड़ा उटपुटांग मांगे, जेन ला छीहों ते दू ठोक हो जाए कहिके। चोरहा सोचिस कथे, अभी तो एक झन में बनत नहीं रहिस ददा, यहाँ दू झन हो गए हे, हैं? अउ मान लो जाए एक आध घांव अउ कोई छी पार हो, के ठक बन जही ते करा था। तेकर ले तुही मन सिलो किहिस कथे, अपन बाई मन ला सिलवइस कथे, तुमन ह छल्ली करे के बेर बलाहू, तान छल्ली करहूं कहिके। अउ देखे हो, छल्ली करे के बेर बलाइस कथे ना, त दीदी मन ह इल्लिक बिल्लिक रेंग सकथे, है ना? बोही के जी, अइसे तीन ठक, चार ठक ला सकथे। ए मन ला कोई एक आध ठक ला बोहा देबे नहीं, लोमित भाई ला, आघा गगरी कर डारही हो, है ना? काबर ओकर हाथ ह नहीं रेंगे, है ना? दीदी मन के हाथ रेंगथे अइसे, हाँ, तब वो पानी ह नहीं छलके। अउ मान लो जाए, वो कोई इल्लिक बिल्लिक नहीं रेंगही, तब ये हाथ ल इसने करे करे रेंगही, तब कइसे हो जाही? लेगे सकही, हैं? दू ठक ल लेगिस कथे, तीसरइया बार में छिये के चालू करिस कथे ना, त 50 किलो के चुंगड़ी 1 कुंटल होत जाए कथे। 500 के छल्ली करत ले ना, उही जगह दब के मर गे कथे। ताली बजान वो दब के मर गे, तभो ले मर गे, तभो ले ताली नहीं बजाए। त भगवान ल मांगना किसने चाहिए भैया? आज भरत मंगिस तो काला मंगिस? पाँव के पनही ला, है ना? अउ एक कथे, बाबा मन आज भी उदाहरण देथे, पाँव जान पनही मिले, घोड़ा जान असवार, करम जान खेती मिले, भाग जान ससुरार कथे। हाँ, पाँव जान के पनही मिलथे कथे, घोड़ा जान असवार, करम जान खेती मिले, अउ भाग जान ससुरार। एक झन पनही ल घेरी बेरी वापस करे कथे, घेरी बेरी। घेरी बेरी दुकान में जाए कथे, तीन घांव हो गए, चार घांव हो गए, पांच घांव हो गए। एक दिन ओकर सेठ बइठे रहा कथे, वापस करे बर गिस त ओकर बांह ल धरिस कथे, "ए, एती आ," अइसे कि, हाँ, बांह ल धरिस कथे, "का खराब हे, बार बार बदलते हो?" अइसे कि, "का खराब हे?" किहिस कथे, "का खराब हे?" किहिस कथे ना, "त तोर पनही खराब हे," किहिस कथे, पनही ल देखिस कथे, बने रहे कथे। हाँ, वो सेठ किहिस कथे, "तोर गोड़ ला देखा," कहिके। ओकर गोड़ ला देखिस त ओकर गोड़ ह टेड़गा रहे। किहिस कथे सेठ हा, "मोर पनही खराब नहीं हे, तोर गोड़ खराब हे, तोर गोड़ ला बनवा," कहिके, है ना? तेकरे पाय कथे भैया, पाँव जान पनही मिले, घोड़ा जान असवार, करम जान खेती मिले, भाग जान ससुरार। त एकरे पाय के आज भरत जी मगन रहिसे, त कहीं न कहीं भगवान राम ह, ओला दुख जरूर रहिस, लेकिन मगन रहिस कि भगवान राम ह मोर करा आही। काबर आही? भैया, आदमी ह पनहीच करा जाही, अइसे कहिके, है ना? एकरे पाय के ये सब चीज ला सुनो कथे जी, त इहाँ त कोन सुनने वाला हे भैया? कतको झन मन फुसुर फुसुर सुतत हे, कतको झन मन फुसुर फुसुर जम्हावत हे, है ना? इहाँ चाहा म मन लगात हे, लगाना मन कामे चाहिए, कामे मन लगाना चाहिए। हाँ, अरे जाम से जाम पीने से क्या फायदा, सुबह नहीं तो शाम उतर जाएगी। अरे जाम से जाम पीने से क्या फायदा, सुबह नहीं तो शाम उतर जाएगी। एक जाम ऐसा पियो मेरे यादव जी कि आपका जिंदगी संवर जाएगी। ए जाम पीना चाहिए भैया। वो जाम कौन सी है? वो राम नाम के जाम है, है ना? त ओला एकदम घुटकना चाहिए आदमी ला, चुस्की ले लेके ओकर स्वाद लेना चाहिए। चलो एक कन भजन के आनंद लेथन, बोलो सियावर रामचंद्र की जय। हे, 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 हे। हो, आहा। जोरदार तालियां चाहूंगा भाई। भजन बिना राम मिलता नहीं, सवेरा बिना काम ढलता नहीं। भजन बिना राम मिलता नहीं। कैसे मैं बताऊं तुमको, कैसे समझाऊं तुमको, कैसे मैं बताऊं तुमको, कैसे समझाऊं तुमको, मिलेंगे प्रभु जी तुम्हें कहीं ना कहीं। कइसे चुपचाप बइठे हो? कोनो गांव में नलकूप अउ कोनो गांव में कुआं। जे मन भजन में ताली नी बजाही ना, वो दीदी भैया मन के मुड़ी में खसखस ले जुआं, खसखस ले जुआं। भजन बिना राम मिलता नहीं, सबेरा बिना काम ढलता नहीं। तुम क्या जानो, सबको है खबर। तुम क्या जानो, सबको है खबर। राम भजन जो गाए, तर जाए इधर। राम भजन जो गाए, तर जाए इधर। आओ भजन गुण गाएंगे, भव सागर तर जाएंगे। दुनिया में अपना नाम रहे, ऐसा करम कर जाएंगे। ये बेकरारी अब तो होगी न कम, होगी न कम। कइसे, मजा नहीं आत का दीदी हो? मजा नहीं आथे, ताली नहीं बजात, कइसे कइसे गावत हस। हाँ, बढ़िया, दोनों हाथ ला ऊपर करके बजाना है। जेकर हाथ ऊपर, ओकर जिंदगी सुपर। चलो, काकर काकर सुपर बनाना है, भैया मन से घलो निवेदन है। चलिए। भजन बिना राम मिलता नहीं, सबेरा बिना काम ढलता नहीं। दो दिन का है जीवन का सफर, दो दिन का है जीवन का सफर। राम भजन गुण गा ले, तर जाए इधर। राम भजन गुण गा ले, तर जाए इधर। आओ भजन गुण गाएंगे, भव सागर तर जाएंगे। दुनिया में अपना नाम है, ऐसा करम कर जाएंगे। पल दो पल का सफर होगी न कम, होगी न कम। भजन बिना राम मिलता नहीं, सबेरा बिना काम ढलता नहीं। कैसे मैं बताऊं तुमको, कैसे समझाऊं तुमको, कैसे मैं बताऊं तुमको, कैसे समझाऊं तुमको। मिलेंगे प्रभु जी तुम्हें कहीं ना कहीं। भजन बिना राम मिलता नहीं, सबेरा बिना काम ढलता नहीं। हे, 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 ला, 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 हे, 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 हे। हे, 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 ला, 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 ला। भरत पिया रामचंद्र की जय। ले दीदी, होगे का? नहीं हो, बड़ा मुश्किल हे। अइसे भजन चलाबो हमन दू चार ठक, नइ चलान कहिके नइ कहन, है ना? लेकिन मोर ह ई जगह सिराथे तइसे लागत हे, है ना? हाँ, मैं एकर सेती कहत हंव कि निवेदन कर डरे हंव, के घांव ल उही चीज ल पचर पचर मार डरे हंव, है ना? हाँ, देखत हनुमान अति हरसेव, पुलक गात लोचन जल बरसेव। और मन महा बहुत भांति सुख मानी, बोलेहु श्रवण सुधा सम बानी। जब ओला हनुमंत जी महाराज देखिस कथे ना भरत जी महाराज ला, ते अतेक फूल नी समाइस कथे, देख, पुलक गात लोचन जल बरसेव। देख, भगवान की याद में, मीराबाई के नाम सुने हो ना? अभी मीराबाई के नाम ला सुने हो कि नहीं सुने हो? मीराबाई के, हाँ, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगी। महलों में पली बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी, वो तो गली गली हरि गुण गाने लगी। एकदम आंसू से। हाँ, देखो, आज मीरा भी जेन तरह से भगवान के शरण में पड़िस, त कम से कम इसने होना चाहिए प्रेम। पुलक गात लोचन जल बरसेव, मन महा बहुत भांति सुख मानेव, बोलेव श्रवण सुधा सम बानी। ये एकदम जब ओतक बात ला देखिस कथे ना, त हनुमंत जी महाराज बहुत सुंदर बानी, जेन ला अमृत के समान कोन ला लगिस किस? भरत जी महाराज ला। अउ मान लो जाए कोनो मरत हे भैया, ओला कोनो देखत हस दीदी, ये दे सब जात हे नाराज होके। हाँ, मैं एकरे पाय केहूँ कि जला देतेस पीला लाइट असन, अउ भजन चलही, बहुत अच्छा भजन गायक हे हमर एक खोरबाहरा भाई हा, है ना? एकरे पाय के निवेदन करत रहेंव, है ना? तब देख, आज हनुमंत जी महाराज के बात ला जब सुनिस कथे ना, त आज जब एकदम अबक तबक हो गे तहू हा, काबर भगवान नहीं आथे, लेकिन ओकर शरीर में एकदम खुशी भी रहिस। उही जगह ओला अमृत के समान लगिस कि बाबा तुलसी लिखे हो, अउ कहीं बात नहीं है, लेकिन एला ग्रहण करना है। कम से कम निवेदन चाहत हूँ, अपन लइका कर कुछ नहीं तो 1 घंटा के समय नहीं मिल सके, 15 मिनट बैठ अउ कम से कम ओला रामायण के बात ला बता। कुछ नहीं होय तोर घर में, कुछ मत रहे, मत रहे, लेकिन एक ठक रामायण होना जरूरी है। कुछ नहीं दे सकस त नहीं दे सकस, तीन ठक दिया, एक ठक माटी में, एक ठक तुलसी चौरा में, एक ठक रामायण महारानी करा। कुछ नहीं कर सकत ते नहीं कर सकत, तुहर मन के मांग के सिंदूर ह अमर रहे कि लंबा भरे करो, लेकिन ओला कोई कांच या कोई प्लास्टिक के डिब्बा में, कोई सोना के डिब्बा में, कोई चांदी के डिब्बा में, कोई हीरा के डिब्बा में मत रखे करो। कामे से मांग भरा है तुहर मन के मांग ह? कठवा के। त निवेदन चाहत हूँ, कठवा के डब्बा में सेंदूर ला रखे करो, पति के उम्र ह बाढ़थे कथे। हाँ, ये हमर गुरुजी मन ह बताथे। हमरो में एक झन तोतरा है, तोतरा, तोतरा है, वो पेट बजात ना ते तोतरा है। हाँ, बतात हूँ मैं ओकर कहानी, एकर सेती कहत हूँ, तोतरा है लेकिन बड़ा चतुर आदमी हो, तब पेट सीखे, है ना? ओकर बर लड़की खोजे बर ए साल निकले रहन ता, ओला लड़की मिलबे नहीं करे। काबर? वो कोई लड़की मिलतिस ना अउ कोई अनफिट दिखतिस त ओला बता देतिस। हाँ, ये तो तोली भैया, इतकी गया। हाँ, नहीं तो अउ कहीं गोठिया देतिस। त हमन हा पूरा रामायण ला एक दिन बंद करेन, अउ बंद करे के बाद मैं कथों, इसनम नहीं मिले रे, हमन जाबो त मिलही। त मंगलवार के जाबो, त मंगलवार के काबर जाबो किस? त तोला बताबो उपास हे कहिके। हाँ, अउ उहाँ काबर नहीं गोठिया, ते गोठियाना ओठियाना नहीं हे केहेन ओला। अउ ओला एकदम मौन धारण करवा के ओला उपास रखवाए रहन। उपास जैसन रखवाए रहन ना, त मंगलवार के एकदम जाना पड़िस लड़की देखे बर। वो लड़की देखे बर जैसन निकलेन ना, त वो उपास रहा है पेट वाला। अउ पेट वाला उपास रहे त उहाँ लड़की देखे बर गेन ना, त लड़की देखिस त अच्छा सुंदर वाली लड़की आइस, पानी ल धर के, पानी ल धर के आइस ना त पीहूं कहे, गोठियाहूं कहे। मैं कथों अभी मत गोठिया, न पी मत, निर्जला हे कबो तहू ला। जइसन ही नाश्ता ल धर के आइस, अउ नाश्ता ल धर के आइस ना, एकदम खुश होके खाहूं कहिके। मैं कथों उपास हस, गड़बड़ हो जाही। त ये कइसे नी खाय जी, अउ कइसे नी बोले किस? त हमन कहेन, ये लड़का हा आज मंगलवार के उपास हे, अउ ये निर्जला उपास हे, पानी ल घलो नी पिए, नाश्ता ल घलो नी करे। अइसे कि बताएन, बताएन त हमन ला पसंद हे भाई, तुमन ला पसंद हे नहीं कथे। त लड़का ल लेके पूछेन, तब ए कथे पेट वाला, मोला तो अत्ता लागिस भैया, अइसे कि हाँ। मैं केहेंव, अब तो ओकरे कोती ले हे रे। त सबो बने बने भैया कि बताएन, बताएन ना तो सब अब बने बने हो जाथे त खाए बर देथे। तब देखत हस नी, सात झन गेन, अउ ये तो अतेक अकन विकराल अकन खाथे ददा, दू झन के ते एके झन खाथे, है ना? काला बताबे? गोठियावे तो फदित्ता हे। हाँ, दू झन के ले एके झन खाथे, बड़ा मन्ना हे। अब खाए बर दीस, खाए बर दीस, तब उल बइठा रहे ना, एकर उपास तोड़ना हे कहिके। हाँ, सब बने बने हे ता ओतकी बेर जइसे ही पतरी रेंगिस ना, पतरी रेंगिस, गिलास रेंगिस, अउ गिलास रेंगिस, ततकी बेर भात ला धर के आत रहय, ततकी बेर एकर बंगाली तरी में छूछू घुंच गे। त ए टूरा कथे, "मत गोठियाबे रे, खात ले, नहीं बिगड़ जाही," कहे रहन। त ए कथे, "तू, तू, तू, तू," अइसे कथे। त ओ धर के आत रिहिस ना भात ला, ते कथे ओ लड़की हा, "ओ थूथू नो हे, मुतवा, मुतवा," अइसे किहिस। हमन कथन बन गे रे। अइसे होथे जीवन में। जब भी मैं ओकरे पाय कहे रहे हों, है ना, शुरू पंक्ति जो कहे रहे हों, त कहीं न कहीं विधाता लिखे रथे, तब होथे, है ना। मैं निवेदन चाहत हों दीदी, ई जगह ब्रेकअप कर देस, ते अच्छा हो जातिस, है नी? अच्छा जला दे ओला, एकदम बंद कर दे। अउ मोरो ला ई जगह एकदम रोक देते, तइसे लागत हे, है ना? कतक पहले गोठियात रहों जी, अउ आधा झन मन रेंगथे ना, त मोर जी पोट पोट लागथे एकदम। हाँ, आप सब ला निवेदन हे, भजन चलही, आप फरमाइश करहू, हमर दुकालू राम के पूरा परिवार, ए हा अतेक दूर के रिश्ता के दुकालू राम के, ओकर ममा दाई के, ओकर ममा दाई, अउ ओकर ममा दाई, ओकर ममा दाई के अउ ममा दाई, ओकर मौसी के लड़का हे। हाँ, जे पूरा सुर साज में आप ला पूरा गाना सुनाए जाही, है ना? अउ बिल्कुल फरमाइश करहू त एक आठक नहीं होही त चलही, लेकिन बिल्कुल गाही अउ आप सब ला झूमना हे, ठीक हे? अउ ताली नहीं बजाही ते हमर चंद्रिका दीदी कर 101 रुपया पटाही, अउ ताली बजाही ते मन ला नहीं लागे। ठीक हे दीदी, नी जलात हस तभो ले भजने भजन चलात हंव। बोले सियावर रामचंद्र की। चलो। आइए, भैया मन के फरमाइश करे रहे, है ना, हो रे हो तोर सुंदर काया। आपो मन के फरमाइश पूरा करथन भैया। होय रे हो तोर सुंदर काया ना, हरि बिना तरसे हो। ए भैया। होय रे हो तोर सुंदर काया ना, हरि बिना तरसे हो। होय रे हो तोर सुंदर काया ना, हरि बिना तरसे हो। होय रे हो तोर सुंदर काया ना, हरि बिना तरसे हो। हे तन मा। चूर मिल रहिहूँ कछु नइ हे तन मा। तोर माया के पुलिया रे डोर। हरे हो, तैं बसा ले मन मा, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। तोर मोर कहि के भरम होगे ना, तोर मोर कहि के भरम होगे ना, तोर कुछु नइ हे तन मा रे डोर। हरे हो, तैं धरम कर ले ना, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। हरे हो, तोर सुंदर काया ना, हरि बिना तरसे हो। हरे हो, तैं बसा ले मन मा, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। भरत प्रिय रामचंद्र की जय। बोले सियावर रामचंद्र की जय।